रुक सारा, मैं अपन बड़े भाई धर के लात हूँ, तोर पूरा फाड़ही। जा न ते रे, तोर बड़े भाई का उखाड़ ली, जा। अब तो तोर अउ फाड़ही। जा, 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 देख लेबो, जा, जा, का उखाड़। अरे यार विनोद, आजकल के जमाना ह पूरा उल्टा हो गया है यार। पादे नहीं सकत तेन टूरा मन ह, साले मन ह झगड़ा लड़ी में उतर गए हे पूरा। अबे साले। सही कहा था भाई उमेश, हमरो घर के वो साले नानचिन टूरा हे, मोर भाई ह, तेन भारी झगड़ा हे। अच्छा। आज अपन बड़े भाई धर के सारा मन तो पूरा फटोहूँ मैं। ए दे, तोर झगड़ाहा भाई आगे, नाम लेवत रहे, हाजिर हो गए। ले बेटा। अरे यार, बड़े भाई चल यार, मेटर सेटर हो गई। का होय छोटू? उठवा मोटा टूरा मोर मार पीट दिस। वो साला मोटा टूरा का अतका हिम्मत हो गे, मोर छोटे भाई मार दिस। चलो मारबो जी। चलो, चलो तो मारबो ना, नहीं छोड़ो। चलो। तैं मत डर यार उमेश, उनकर बर तो साले मैं ही काफी हँव। ले ठीक है तो भाई तुमन जावा और मैं घर जा। चलो रे। रुको जरा, सबर करो। बे, ओ टूरा मन पूरा दल लेके आवत बे। आवा ना दे ना बे। ए बड़े भाई दीदी मोर मारी चार चार। दू भाई का तुमन पांच भाई, सारा कुछ नहीं खा सकत।